पछे परा भेजो। करो। हाँ जी, राम राम। हेटा बेहो, हेटा बेहो। सबीना बेहो। निवेदन है कि सबीना झांझर माथे विराजो। हेटा बेहो रे। हेटा बेहो रे। हेटा बेहो। मात्र सबसे निवेदन है कि पधारो। सबीना विराजो, झांझर माथे विराजो सबीना। हेटा बेहो ना। अरे हम भाषण दिए, ये भाषण दिए हबड़े और ढोल बाजे हबड़े पछे। निर्दलीय उम्मीदवार बहन पवनी जी मेघवाल रो बहुत बहुत स्वागत है भूंडवा नगरी में। और साथ ही भाई साहब दाड़म जी जैन, आपरो भी बहुत स्वागत है। हेलो, अठे थी आपणे कोई बोलवा वाला तो आओ जरा। हाँ, हाँ। माइक इधर लाओ थोड़ा भाई। हाँ, माइक पे से। भारत माता की। भारत माता की। वंदे मातरम। वंदे मातरम। आज भांडपुर गांव में चुनावी सभा रे तहत आपरो 36 फॉर्म रो निर्दलीय उम्मीदवार और आपरे 36 फॉर्म निर्दलीय उम्मीदवार रो चुनाव चिन्ह है तिजोरी। अण तिजोरी ने 25 तारीख, आ 25 तारीख आपरे बीच में आप और मोने सबोने ध्यान है कि 25 तारीख ने मतदान है। हमें आज जो अण गांव रो आ भीड़ और उत्साह और स्वागत कीधो वो प्रेम और प्यार एड़ो रो एड़ो 25 तारीख बरकरार रहे तो अणरो ब्याज समेत वो 5 साल आपरे बीच में ब्याज समेत। कोई तो दुखड़ो के आप जतरो ब्याज लगावो अतरो लगावी, वणने ब्याज थी डबल मो आपरे विकास लावूं अण गांव में। मो आपरे अटारी सूं, हमें धर्म री बहन मोनो तो ई ने पाड़ोसी गांव री ग्वाली मोनो तो ई। एक ही से, एक ही से। तो 36 कौम री धर्म री बहन और बेटी वेवा रे नाते आपने हाथ जोड़ी निवेदन करूं कि आपरो निशान, 36 कौम रो निशान है तिजोरी। ओ आपने ध्यान राखणो पड़े, तिजोरी। अतरा सालों थी आपे वोट करता आया हो पार्टियों ने, लेकिन हमके एक बार वोट अलग टाइप रा वोट है, जो ये वोट जालोर जिला रो, जालोर विधानसभा रो और राजस्थान रो नयो इतिहास बदलेला और जालोर जिला रो इतिहास लखीजे, वण में स्वर्ण अक्षरों में 36 कौम रो नाम लखीजेला। कि यदि 36 कौम आवे तो कऊं नी करी हके। और मैं टिकट री तैयारी कीधी, 10 साल विया रेगुलर मो टिकट री तैयारी करूं, मांगे री हूं टिकट। पहलकी मोने पोंतरा में बेराया कि थोने हमके मौको दइयो। तो मैं तो आया रो पोंतरा में भाई, मैं नेता के तो अपने काटा, हमके मळे तो काटा। लेकिन मैं सोना बोला बैठा और पार्टी रे हाथ दीदो और वणों ने 36,000 वोटों थी मैं जीतावी ने विधानसभा में मेलिया। एड़ो कोई गांव नी है जटे मैं जाई ना आया ने वे गांव रा के मोरे वटे एमएलए साहब आया था, एड़ो कोई गांव नी है। कटे गांव में नी गया, एकादो गांव में एड़ो परो मळे तक हो मोरे अटे मैं खुश होणो माथे। जटे जाओ वटे विरोध ईस, विरोध ईस, विरोध ईस। वणने बावजूद भी इणोने ध्यान हतो। और ये कण भी तरीका थी टिकट लेने आया। टिकट लावे वणों रे मन में वही से पार्टी रे लारे आपने वोट मळे। जनता यूं ईस करती रही नी, इन भी यान करती रही। वणों रे मन में कि ओपर एणो री गरज करवा रो काम नी है, पार्टी रे लारे वोट आवेला। लेकिन अटे बिराजियोड़ा हजारों री संख्या में मारा बड़ा बुजुर्ग, युवा भाई और मातृशक्ति, मारो निवेदन है कि आपरे धर्म री बेटी और बहन वेवा रे नाते आपने हाथ जोड़ी निवेदन करूं कि एक बार आप पार्टियों ने छोड़ें, एक बार विचार करो कि निर्दलीय ने जीतावी ने आप तुमा तो देखो कि 70 साल में इतिहास बदलियो नी तो और 5 साल में आपरे जालोर री विधानसभा रो दिशा में दिशा बदलूं। बा ताकत मने करे मळेला? जतरा भी आप अठे हजारों री संख्या में बिराजियोड़ा पधारिया, वणों रो 25 तारीख ने तिजोरी माथे वोट जाए और आईज तिजोरी बठे जयपुर जाए भरीजे, जरा बठे नेताजी चाबी खोले नी, जो घंटो एक चाबी नी खुले और वण में मन में आवणो चाहिए कि भांडलपुर थी अतरी बड़ी संख्या में तिजोरी भरी भेजी है, बठे नाम भांडलपुर आवणो चाहिए। जके नाम भांडलपुर आवे तो वास्तव में जनता दुखी थी अण पार्टियों थी, अण वजह थी ये हाल विया अण नेताओं रा। मारे कोई पार्टी थी विरोध नी है, मूं तो एक वोइज कह रियो कि आदमी जो विकास नी करी रियो है, पर कई सालों थी, 35 साल थी होर वो, होर वो टिकट लेन आवे तो आपरे तो मन में करे वे, अने 36 कौम रे मन में हमकी भावना थी तो जरूर अण बेन ने टिकट मळेला। लेकिन टिकट रे ठेठ कहने चोटी तक अबे पहुंची वड़ा था। एक लास्ट 2 घंटों में आपरो टिकट कटियो है, लेकिन वो मने दुख नी है, मारे हाथे 36 कौम खड़ी है, मने दुख नी है वणो टिकट। पार्टी टिकट वणों ने दीदो है, लेकिन 36 कौम रो टिकट मने दीदो, अण वास्ते आपने बहुत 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 धन्यवाद दूं आपने कि आपरे मने पूछे और नी पूछ्यो। मने पहला एक दिन फोन आयो, टिकट मळियो, वण दिन 2 घंटों तक मारे पाड़े फोन भी जो नी आयो, क्योंकि सोशल मीडिया माथे लिस्ट वायरल वी और मारे भी मन में तो कई ऊपर वेला, लेकिन पछे 100-200 जणा मारे घरे आया और मने कियो, देखो, आपरे धारियोड़ो काम तो पूरो नी वियो ना, हमके मारे 36 कौम री भावना हती कि थोने टिकट मळे, लेकिन कोई बात नी। मने कियो, बेन, आप उदास नी वेणो है, मैं कोई न कोई अणो रस्तो निकालूंगा। धन्यवाद हो मारा 36 कौम रा बड़ा बुजुर्ग और भाइयों ने कि वणे 25 तारीख ने बैठक बुलाई और वण बैठक में अणे निर्णय लीधो कि टिकट सोन लायो, 36 कौम रो टिकट तो मोरे हो और जणने मैं खड़ा करूं ने वणने जितावा री ताकत 36 कौम रा मैं राखोला। अण वास्ते धन्यवाद हो आपने कि आप वो निर्णय लीधो और अच्छो निर्णय लीधो, नहीं तो वणों रे भी आंखों खलनी चाहिए। अतरा दिन भी अबे होश कोई नी है, कोई नी है, लेकिन अण चुनावी सभा वेणी मांडी नी, तो वणों रे जड़ों हलकी परी है, तो हमके खराब है। अण वास्ते निवेदन करूं, यदि आपरे आशीर्वाद थी मने विधानसभा में जावा ने मौको मळे और आपरी तिजोरी भरी जाए, तो मारो मुख्य उद्देश्य और लक्ष्य वोइज है कि अण क्षेत्र रो विकास करनो। अने जालोर विधानसभा आज बहुत ही पिछड़ियोड़ो है, सबां लारे जालोर विधानसभा है। 70 सालों री आपरी मांगों है, वे 35 साल में और 70 साल में मांग पूरी नी करे गया। मैं स्टांप माथे जठे जाऊं वठे वोइज लिखी दे रिया हूँ कि स्टांप माथे लिखवा री मारे पाड़े कठे नौबत आई। जठे जठे मैं 15 साल में मूं भी राजनीति करे रही हूँ, जठे जाऊं वठे आईज बात करे कि नेता तो झूठला वे, छल कपट करे, खोखला वादा करे, वोट लेन जाए, जातो री पूठ देखो पासा 5 वरे आवे। लेकिन आपने विश्वास दे रहा हूँ, धर्म री बेटी और बेन वेवा रे नाते आपने विश्वास दे रहा हूँ कि एक बार मारे माथे विश्वास करो, बेन बेटियों कदी धोखो नी दिए। और मारे तो गांव नजदीक ही से, ओपे बठे घणा जणा के अळगा बैठा वे वणों ने जाए वाले कुण पाड़े, और बोलावा री ओपरी हिम्मत नी पड़ी, फोन में तक ओपरो अटेंड नी करता। लेकिन आपरी धर्म री बहन और बेटी वेवा रे नाते वो बात करूं कि आपने एहसास नी वेला 5 साल में कि आ एमएलए है या कार्यकर्ता है। आम सेवक बणी ने आपरे बीच में काम करूंला। यदि आपरे आशीर्वाद थी मने मौको मळियो तो आम सेवक बणी ने आपरे बीच में काम करूंला। रही बात आई आपरे विकास री बातों, जो स्टांप में लिखी दीदो है, वण में 70 साल री समस्या वे एमएलए साहब तो 5 साल में पूरी करेगी। जो जो वण में पॉइंट लगियोड़ा है, अतरा साल भी मूं फरी हूँ, जठे मैं फरी वठे वठे वोइज नोट कीधो के ऊपर अण गांव में जालोर विधानसभा में कऊं कऊं कमी, और वा कमी एमएलए नी करे। मारे मन में दुख आयो कि हकीकत में ओपे 36 कौम रो आशीर्वाद मळे और एमएलए बणो तो वो काम आपों ने करनो है। पहलो मुद्दो है पाणी। गांवों में पीवा ने पाणी नी मळे रियो, शुद्ध पाणी नी मळे रियो और टेम सर पाणी नी मळे रियो। आपने विश्वास दे रहा हूँ कि यदि आपरे आशीर्वाद थी आ तिजोरी भरीजे तो 6 महीनों रे मेर में हर घर नल और पाणी आपरे घरे आवेला और शुद्ध पाणी आपरे घरे आवेला। वा ताकत करे मळेला मने कि जरे भी आपरी तिजोरी भरीजे। दूसरो पॉइंट है मुख्य, आपरे जवाई बांध रो पाणी जवाई नदी में लावा वास्ते किसान संघर्ष समिति कई सालों थी संघर्ष करे। अठे बड़ा बुजुर्ग बिराजियोड़ा वे, कई जणा किसान संघर्ष समिति थी जुड़ियोड़ा है, लेकिन कोई भी नेता वणों रा आवे ने हक नी पूछता है। मारवाड़ी में कहे ना, हक पूछो, वणों ने यूं नी पूछता है कि थोरे की करे कि कऊं है कि वो। लेकिन मारे भी इतरी मैं वणों रो हाथ दीदो, लेकिन आज तो मूं भी किसान री बेटी हूँ, म्हारे बाड़ी बहुत ताकत नहीं है कि मूं वा समस्या रो हल करेगो, लेकिन आपने विश्वास देरावूं कि आपरे आशीर्वाद थी मूं जीतीन विधानसभा में गई, तो जो आज जवाई बांध में 65 फुट पाणी पड़ियो है, वणनो 50 फुट निश्चित भाग करावे, लारलो 12 फुट है दियो, म्हारी जालोर री जनता ने तरे मरे री है। जरे भी भगवान करे बांध भी फूटे, और बांध नी फूटे तो मरे भी जालोर री जनता, और आज तरे भी जालोर री जनता मरे री है। अण वास्ते आपने विश्वास देरावूं कि यदि आपरे आशीर्वाद या तिजोरी भी भरवाणी तो 2 साल रे मेर में आपरो निश्चित भाग करावे ने आपरे बीच में आ नदी हालेला और शुद्ध पाणी आपणे मळेला और आपरा जो वेरा है, ट्यूबवेल है, वे रिचार्ज वेला। तीसरो पॉइंट है, हेंगोती मोटी समस्या है, ओ बेटे चौराया माथे बैठा हूँ, हेंगोती मोटी समस्या आपरा आवारा पशु फरी रिया गायों ने। आज दिन तक एड़ो कोई नेतो नी आयो के मने गायों रे बारे में मने कणी अच्छो कदम उठायो। आपरे आशीर्वाद थी और गौ माता रे आशीर्वाद थी मोपरी जीती तो 3 तारीख ने आपरे वोटों री गिनती वे और 3 तारीख ने जीतूं तो 4 तारीख ने जालोर विधानसभा रा जतरा भी गांव में पण गांवों रे गौशाला वाळा पाड़े फोन जाए कि जतरी गांवों री गायों फरे री है ना, आप आपरे गांव री गौशाला में बंद करो, चारा पाणी री व्यवस्था म्हे करोला। आपने 5 साल में अतरो विश्वास देरावूं कि आपरे आशीर्वाद थी और गौ माता रे आशीर्वाद थी म्हारी जीत हासिल करी वी, तो 5 साल गायों आपने बारे नी फरती देखीजेला। और जटे व्रत करो रोटी बीजी देणी वे नी, तो भी आपने गौशाला में जाणो पड़ेला। लेकिन आज गायों आपती तंग है, आपे गायों ती तंग हो। अण वास्ते आ व्यवस्था आपने करनी पड़ेला। और म्हारो मुख्य लक्ष्य वही है कि म्हारी गौ माता सुरक्षित रहे, क्योंकि ये फरे री है। आज गौ माता रो आशीर्वाद है, बरसात वे जरो आपे पहला को के गायों रे भागरो वरजो, तो वण में गायों रे भागरो वरे जरो आपने आपरे भागरो भी भेळो वरे, लेकिन पहला गौ माता रो नाम लियो आपे। चौथो पॉइंट है आपरे किसानों, हेंगों री खेती बाड़ी है। मूं भी किसान री बेटी हूँ और घरे जाइन मूं भी खेती बाड़ी करी रही हूँ। 2 मिनट का टाइम करो, बंद कर। जो आपरे ट्रांसफार्मर पड़े और 2 मिनट का जो ऊपर है, 2-2 महीना ट्रांसफार्मर नहीं मिलता है, लेकिन आपने विश्वास देरावूं कि नियम रे अनुसार 72 घंटों में ट्रांसफार्मर मिलना चाहिए, लेकिन 2-2 महीना ट्रांसफार्मर नहीं मिलता है। अण वजह थी आपने विश्वास देरावूं, क्योंकि भले एक दिन में 50 ट्रांसफार्मर हाथे में ट्रांसफार्मर देवा री कैपेसिटी राखूं, और एड़ो वे तो हाथे जाइन ENG ने बुलावे ने घणो रो काम करो, क्योंकि किसानों री फसल जले रही है। अण वास्ते अण घुमावे फिरावे जतरी भी समस्या है, पण समस्या रो समाधान है तिजोरी। अण वास्ते हाथ जोड़े निवेदन करूं कि आपरे आ तिजोरी 25 तारीख ने आपने तय करनो है कि अण तिजोरी ने अटाती कीकर मेलनी है। ओ एक नैनू बाई रो मोमेरो है। नैनू बाई रो मोमेरो है, नैनू बाई रो मोमेरो ले गयो कतरा साल बरो पहला ले गयो तो, लेकिन वणनो इतिहास आज आपे गावे रिया। लेकिन बाई रे मोमेरा में लेगो जरो होनो, कपड़ा, गहणो बीजो हेंग लेगो और तिजोरी भरी जे लेगो। अने आपरे 36 कौम री बाई री तिजोरी आई है, आपरे बस में खाली आई है। हमें आपने तय करनो है, आपने तय करनो कि आपरो हेंगोती मोटो मोमेरो है, लेकिन आपरो हेंगोती मोटो मोमेरो आ तिजोरी भरी जिन जाए, तो वो जेड़ो आप मोमेरो करोला, वणती तीन गुणा हवायो आपरे बीच में तिजोरी विकास री खलेला। अण वास्ते आपने निवेदन करूं कि जो ये माला और चूंदड़ी ओढ़ाई है ना, धर्म री बेटी और बेन वेवा रे नाते आपने निवेदन करूं हाथ जोड़े, अण चूंदड़ी री एक बार लाज राखजो आप। अणती ज्यादा तो म्हारे पाड़े कोई कहवा ने नहीं, आ चूंदड़ी कियो फूटी तो पछे पूरो वियो है। रही बात विकास री है, विकास री में काफी काफी अपने विकास घणा यार बाकी, लाइट री है, पाणी री है, स्कूल है, स्कूल में स्कूल बणी री, लेकिन मांय टीचर नहीं है। लेकिन टीचर री व्यवस्था जरो वेला को आपरो काम बणे तो आपे वणो ने जो लावे है वो टीचर, बाकी सब समस्या रो समाधान एक ही है को। रही बात आपरे माहिर पाणी वास्ते, माहिर पाणी रे वास्ते किसान संघर्ष समिति रैली निकाली थी 2 महीनों पहला, और वे हर गांव में जाता और एक नारो लगाता, माही का पानी लाएगा, वोट उसी को जाएगा। जो माही का पानी लाएगा, वोट उसी को जाएगा। लेकिन नेताओं रे कन्नी आंख नी खली, नींद नी उड़ी, यूं ठा नी चुनाव माथे आया, आपे हाथ दियो वणो रो, लेकिन कणी नेते आवे वणो रो हाथ नी दीदो। जो किसान संघर्ष समिति वणो रे अनुसार ही सने जो रैली निकाले परी, अणो जतरो भी कीधो, अने खुद रे स्तर माथे कीधो, नेता अणो रो सपोर्ट नी कीधो। लेकिन आपने विश्वास देरावूं कि जो माई रो पाणी है, लाइट रो है, जवाई रो है, शुद्ध पाणी पीवा वास्ते अण जो मैं स्टॉम लिखे दीदो, पण में 70 बरो री समस्या है। एक मोटी बात है, मैं लास्ट में, आज दिन तक एड़ो कोई नेतो नी आयो जो 36 कौम री आज जो हजारों री संख्या में आ भीड़ है, अण भीड़ रे वस में आवे, 36 कौम री सभा करे परी, गांव री बैठक करे परी, एड़ो नेतो एक ही नी आयो, घणो री समस्या हुणवा वाळ आज दिन तक नी आयो। म्हारे स्टॉम में वॉइस लिखियोड़ो है कि हर 6 महीने गांव में जाणो, 36 कौम री सभा करनी, सभा करीन गांव वालों ने पूछनो कि हमें आपरे गांव में कौन समस्या है, वण समस्या रो समाधान विधानसभा में जाओ, विधानसभा में वो समस्या रो समाधान करे अने पासा आवे ने आपरे 6 महीने पासा गांव री बैठक लेनी, वण में 10 समस्या बताई तो चार हल वी, छह हल वी, वणनो पासो आपरे धकीस वो विवरण दोला कि भाई 10 समस्या थी बताई थी, वण में मैं मारी पूरी मेहनत लगावी अने सब समस्या रो समाधान निकालियो। तो एड़ो आज दिन तो कोई नेतो नी मळियो, आवा तक नी है, ऑफिस जीतीन जाए अने वटे हामी पासो धन्यवाद देवा तक नी आवता है। लेकिन आपने विश्वास दे रहा हूँ धर्म री बेटी और बेन वेवा रे नाते कि एक बार तिजोरी माथे तन और मन ती वोट देजो। और मोरे भाई साहब बिराजी है, एक एक वोट देवा जाओ नी, विशेषकर मारी मातृशक्ति अटे बिराजी है, वोट देवा जाओ नी, जरा वणे मशीन माथे 1, 2, 3, 4, चौथे नंबर माथे आपरो नंबर है, तिजोरी आवेला और वन साइड में बटन आवे, जेड़ी ऊंधी बटन दबावा ने माय मशीन नी बोले, टूं री आवाज नी आवे नी, जेड़ी ऊंधी बटा ती हरकणो नी है। नीतर काऊ कागजों में तो आपरो वोट गियो, लेकिन मशीन में आपरो वोट नी गियो। अण वास्ते होसे हमजीने आपने वोट करनो है। रही बात वटे जाओ ने आपने माय कर्मचारी पूछे कि हमके वो वोट है, अतरो हवड़े हवड़े थे कीकर करे रिया, वणो ने ओइस कहणो कि हमके भाई बीजो विचार है, हमके थोड़ो होसे हमजे, हमके थोड़ो माने होसे हमजे। अतरा साल तो मैं आयो, टू बाजियो, नी बाजियो, ने गिया मैं, लेकिन हमके माने टू बजावणा और मारो नयो इतिहास रचनो है। अण वास्ते आपने निवेदन करूं कि आपरी धर्म री बेटी हूँ, बहन हूँ, अण वास्ते अण चूंदड़ी री लाज आपने राखणी है। भारत माता की, भारत माता की।